विद्यां द्रविणं त्वमेव सर्वं मम देव नमो भगवते वासुदेवाय ओं श्री परमात्माय नमः श्री गणेशाय नमः। ओं श्रीमद्भागवत महापुराण अष्टम स्कंद पंचदश अध्याय बलि जे विश्वजित जाग करि जिला जो स्वर्ग भय देवंक पलायन 15 अध्याय बनन शुकचरण करे धरी बोले परीक्ष दंडधारी राजा परीक्षित वाचन भमुनि तुंग मुख शोणी दुर्गम असंभव वाणी संशय कले मोहि चिते से कथा कह मुनि मते बलिर यज्ञ भग्न अर्थे बामन जन्मिले के मनते धरणी 3 पाद दाने बलि की छोड़िले बामने से पूर्ण स्वभावे ईश्वर अशेष द्रव्य अधिकार कृपण प्राय ताकु धरी कृपा बांधिले नर हरि श्री सुपवाच सुनो हे अभिमन्यु सुता अद्भुत कृष्णर चरिता जे मते खर्व रूपे छोड़े बलि की चापिले पताले पूर्वे जे देवासुर रणे जुदे जिणिले देवगणे बलि सहित मरी गले शेषे दानव जेते थिले बलिर मृत पिंड नहीं पश्चिम गिरिपृष्ठे शोथई शुक्रंकु आनी गौरवे विशासी कहले दानवे असुरंकर भाव घेनी शुक्र जे मूर्त संजीवनी मंत्रे जी आइले तत्क्षणे नमिला शुक्रंक चरणे बइला शुक्र मुख चाही अनाथ हईलु गोसाई देवे जे अमृत भक्षणे अमर हई घर रणे आमको मारी गले सर्वे तुम्बे जीवन देल एबे तुम्बे आमको चाहु एबे अके करिबु हेमंत असुरंक वाक्य शुक्र चिंतिले बसिए के विचार करी शुद्ध चित्ते कहती बलिर प्रते तू महायज्ञ बेगे कर जे मते जिणिबु अमर हे मते गुरु वाक्य शुणी बलि यज्ञर विधि आणी ऋतुज आणी जणे जणे बरिला यज्ञर कारणे त्रिपुर जय नाम पत्रो कला मर जय हेतु ब्राह्मणे मिली वेद वाक्ये माजन कले के तिलक मध्य राजा एक एभावे कले अभिषेक सुवर्ण रथ मंत्र जेते जे बाहर हेला अग्नि माझे हरित वन असजती देशने रवि रथ गति गगन मार्गे रथ साजे सुवर्ण सिंह थाई ध्वजे हेम निर्मित धनु तृण अभेद कवच उत्पन्न अम्लान पद्ममाला पुणी गले प्रहलाद देलाणी भृगु जे शंख देले करे जे नादे त्रिभुवन पुरे विप्राशिष मंत्र बले स्वस्ति वाचन सुमंगले विप्रंको पदक्षण करी रमाच गात्रे मद भरी प्रहलाद पादे प्रणमित बलिया रही दिव्या रथ माला कवच कले बरे धनु खड़ग सहे करे रत्न केऊर बाहु मूले विराजे मुकुट कुंडले से बलि रथ मध्य बसी अनल तेज प्राय दिशी तुलश्च बल तेजे असुर बल मध्य राजे हेमंत दत्त बल घेनी चलते कंपई मेदिनी सकले हई एक मन
দিশে কি পিবে গগন অসুর সেনা রথে বসি ধাইলে গগন গরাসি চলতে কম্পে দশ দিশ কে সহু অসুরঙ্ক ত্রাস মিলিলে ইন্দ্রর ভুবনে সকলে বিধির বিধানে নন্দন বনে পন্থী পন্থী কল্প পাদপে বিরাজন্তি বিহঙ্গ মিথুনে নাচন্তি মত পক্ষেরা বদ্যান্তি হংস সারস চক্রবাক কারণ্ডব আদি ডাহুক পল্লব ফল পুষ্প ভরে পাদপে লটନ୍ତି ভূমিরে নলিনী বন মনোহর সুরকামিনী ক্রীড়া ঘর সুসঞ্চ পরীক্ষা যে স্বর্ণ আকাশ গঙ্গারে ভূষণ পাচেরি দেশে অগ্নিবর্ণ হঠাৎ ভেদিছি গগন দ্বারে কবাট হেমময়ে দেখুন্তা প্রাণী মন মহে স্ফটিকময় পুর দ্বার জেনে বিরাজনে সাগর কে কহু কূপ রাশি সীমা যাহা গড়িলা বিশ্বকর্মা সবা তো চতুর পথ সহে তপসী জন মন মহে অপূর্ব বিমান সমূহে মণি নিমিত ঝরা সহে প্রবাল বেদিকা বিরাজে মণি নিমিত মহাতেজে দিব্য কামিনী গণ জহি নব বয়সী রূপ বই শ্যাম বিরজ বস্ত্র যুথ জহি চলতি যুথ যুথ সভা করନ୍ତି নানা বন্যে প্রদীপ শিখা অগ্নি জেনে কবরী বন্ধে ভৃঙ্গমালা অমর প্রসূন মেখলা নানা সুগন্ধ লেখ দেহে প্রমদে মদ বায়ু বহে সুবর্ণ কান্থে জোড়া রন্ধ্রে মহে গুরু ধূপ বন্দে মার্গে সুগন্ধ ধূপ ধুমা মধ্যে চলতি সুর প্রিয়া পাণ্ডুর দিশে পন্থী পন্থী ধূম মণ্ডল সঞ্চরନ୍ତି মণিমণ্ডিত হেমকান্থে ছায়া দিশନ୍ତି মার্গে যান্তে জগতি অটাଳି সুসঞ্চে পতাকা শহে অতি উচে ময়ূর পারাবত নাদে মঙ্গল সগী সঙ্গীত শবদে মৃদঙ্গ শঙ্খ ভেরি নাদ তাଳ মুরলী বীণা বাদ্য তাণ্ডবে নানা বাদ্য সহে গীত প্রবন্ধে মন মহে সে পুরে মানি কষ্ট দায়ী পাপিষ্ঠে ন পারନ୍ତି যাই ভূତ সন্তাପୀ ଖଳ ଜନେ ସୁଜନେ ପୀଡ଼ନ୍ତି ଅଜ୍ଞାନେ ଷଠ ହୃଦୟ କାମୀ ଲଭି ଯେ ଚିତେ ପରହିଂସା ଭାବି ସେ କାହିଁ ଯିବେ ସେ ଭୁବନେ ଯାହା ଚିନ୍ତନ୍ତି ଯୋଗୀ ଜନେ ହେମନ୍ତପୁରେ ରାତ୍ର କାଳେ ବଳି ମିଳିଲା ବାହୁବଳେ ବେଗେ ରୁଧିଲା ଅଷ୍ଟ ଦିଗ କେ ସହୁ ଅସୁରଙ୍କ ବେଗ ଭୂମି ଗଗନ ଅନ୍ତରାଳେ ବାକ୍ୟ ନ ଶୁଭଇ ଚହଳେ ଶୁକ୍ଳର ଶଙ୍ଖ କରେ ଘେନି ବଳି କରଇ ଗରଧନି ଶବଦେ ଭୁବନ କମ୍ପିଲା ସେ ରବେ ଇନ୍ଦ୍ର ଭୟ କଲା ବଳି ଉଦ୍ୟମ ଇନ୍ଦ୍ର ଶୁଣି ସଭଏ ଚିତେ ମନେ ଗୁଣି ବିଚାର କଲା ଗୁରୁ ମେଳେ କେମତେ ରହିବି ନିଶ୍ଚଳେ ଅସୁରେ ଅମୃତ ନ ପାଇ ସମରେ ମଲେ ରୋଷ ବହି ଶୁକ୍ରର ମୃତ୍ୟୁ ସଞ୍ଜୀବନେ ପ୍ରାଣ ପାଇଲେ ଜାତୁ ଧାନେ କିବା ଉଦ୍ୟମ ପରିମାଣି ଅଇଲେ ଆମ୍ବେ ତନ ଜାଣି ଭଗରୁ ନମୁତ ଚତର ପ୍ରାୟ ସ୍ୱର୍গে କେମତେ ଥିବୁ ଭଏ କହ କି କରିବୁ ଉପାଏ ଯାବତ ରଜନୀ ନ ପାଏ ଦେଖ ଏହାର ତେଜ ରାଶି ଅଗ୍ନିର ଶିଖା ପ୍ରାୟ ଦିଶି ମୁଖ
मुखे की आकाश पीब दिश कि चिन्हारे लखिलैब इंद्रर वाक्य बृहस्पति इंद्र कुशल मने चिंती बोलती शुण सुरपति तु बेगे छाड़ बारस्पति शुक्र जे असुर को तारी चिते प्रतिज्ञा अच्छी करी संकल्प करी पुरोहिते यज्ञ कल्पिला इंद्र जीते ताहार मंत्र बल तेजे तू कहीं थी स्वर्ग राज्ये जीवन जेबे अच्छी बा कार्य बेगे अमरावती तेज मुहा जाने जग ध्याने बलि जे शुक्र वचने घर समरे तथे जिणी তিনি ভুবনে বীরমণি রাজা হইব যজ্ঞ বলে তু এবে রহ জানি রলে হরি কি পশন যা শরণ ততে রখিবে নারায়ণ কালর বসে বঞ্চ এবে চিন্তিছে হরিপাদ যোগে যাবত বলিতে জনাসে তাবত রহ বন দেশে ধ্রুব মে কাম রূপে বর চর जही पर्वत वन घर हेमत गुरु वाक्य शोणी अमृत प्राय चित्ते मणि मे सकल देवगणे भय पशिले घर बने हेमते रजनी प्रभाते बलि असुरक समेते बसिला इंद्रर आसने ऋग वचने तो समने इंद्र आसने बसित से तिलक कलात्म बसे सता स्वमेध जाग फले संसार जस लभे बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत सुजने परमति तरिव विषय दुर्गति मन वचने भाव हेबे तरिव विष्णु माया जेबे इति श्रीमद्भागवत महापुराणे परमहंस संहिताम् अष्टम स्कंदे बलि विजय नाम पंचदशाध्याय भीमस्य प्रेरणे भंग मुनेर विमतिक्रम जदि सुधमा सुदम्बा मम दर्शन विद्यते तदियं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तद्रिंपमणिरतिं यजस्वासतिम् ओं पुण्यमेदः पुण्यमेदं पुण्णात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।